जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जम्मो संगवारी मन ला छत्तीसगढ़ के पहली त्योहार हरेली के गाड़ा गाड़ा बधाई हावय। त संगवारी हो, हरेली त्योहार छत्तीसगढ़ के सबसे लोकप्रिय त्योहार हरे। और हरेली काबर मनाए जाथे, मैं आप मन ला ये वीडियो में पूरा अच्छा से बताहूँ। तो पूरा वीडियो देखे से पहली मोर वीडियो ला सब्सक्राइब कर दो। त संगवारी हो, हरेली त्योहार छत्तीसगढ़ के पहली त्योहार हरे। छत्तीसगढ़ वासी मन ह हरेली त्योहार ला बड़े ही धूमधाम से मनाथे। छत्तीसगढ़ के सांस्कृतिक अउ छत्तीसगढ़ के पहचान हरे हरेली त्योहार ह। हरेली त्योहार हर वर्ष सावन के मास म आथे। यह त्योहार छत्तीसगढ़ के सबसे लोकप्रिय त्योहार हरे अउ छत्तीसगढ़ में हरेली त्योहार में अनेक प्रकार के कार्यक्रम होथे। हरेली के मतलब हरियाली होथे अउ छत्तीसगढ़ वासी मन ह पूरा विश्व में हरियाली छाए रहे अउ सुख शांति बने रहे, यही कामना करथे। अउ हरेली के दिन गुड़ अउ चावल के चीला बनाए जाथे। फावड़ा, कुदारी, गैंती, नांगर आदि में पूजा करके चढ़ाए जाथे। अउ हरेली के त्योहार में बैल अउ हल के भी पूजा करथे। करके हरेली सबसे लोकप्रिय त्योहार है। हरेली के दिन कोई किसान आज के दिन काम करे नहीं जावे खेत में, और आज के दिन खेत के भी पूजा करथे अउ खेत में जो जो विभिन्न प्रकार के औजार के उपयोग करथे, वो सब के भी पूजा करथे। अउ औजार मन के साफ सफाई अउ अच्छा से धो के ओ मन ला पूजा करथे अउ अपन खेत के भी पूजा करथे। यह छत्तीसगढ़ के सबसे लोकप्रिय त्योहार हरे हरेली हा। हरेली त्योहार के दिन छोटे बच्चा मन ह गेड़ी के निर्माण करथे अउ कई कई जगह तो गेड़ी प्रतियोगिता भी रखे जाथे। अउ हरेली त्योहार के दिन बैल के भी दौड़ भी रखे जाथे। किसान के त्योहार हा औजार के पूजा से ही शुरू होथे। अउ सुबह सुबह नीम के पत्ता सबके घर के दरवाजा में लगाए जाथे। एखर से ये होथे कि कखरो नजर ह नहीं लगे, एखर सेती एला नीम के पत्ता ला सबके दरवाजा में लगाए जाथे। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक सब्सक्राइब कर दहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।